हर एहतजाज में गॾु हूंदासीं। दोस्तों, ही को नओं वाक़ियो न आहे। तव्हां अख़बारुनि जा वर्क लाइ ॾिसो त हर ॾींहुं तव्हांखे कंहिं न कंहिं माउ जी झोली उजड़ंदे नज़र ईंदी। उहो ॾींहुं ख़ाली तव्हांखे नज़र न ईंदो जॾहिं कंहिं भेनरुनि खां भाउ न फुरियो वियो हुजे, जॾहिं कंहिं वॾनि खां वर न कसियो वियो हुजे। सिंधी माण्हुनि जी इहा हिकिड़ी क़िस्म जी नस्ल कशीदी कई वञे। हीअ सिंध जेका अमूने अहिंसा जी अलामत सम्झी वेंदी हुई, अॼु उन सिंध जे अंदरि हिकु नई रियासत खे जनम ॾिनो वियो आहे, जंहिं रियासत जो नालो आहे पुलिस स्टेट। सिंध खे मुकमल तौर ते पुलिस स्टेट में तब्दील करे हिकिड़ो पुलिस राज क़ाइमु कयो वियो आहे, जंहिं राज जे ख़िलाफ़ न सिर्फ़ु हींअर त असीं पुरमुन एहतजाज करे रहिया आहियूं, पर असां हिन मुतासिर ख़ानदान सां ऐं जत बिरादरीअ सां वाइदो था कयूं त पाण साण वारे अमल ताईं असां हुन सां कुलो कुले में मिलाए गॾु हूंदासीं। दोस्तो, मां सिंधी माण्हुनि खे बि अपील कंदुसि त महिरबानी करे इहा पंहिंजे मथां जेकी ख़ामोशीअ जी चादर ओढे छॾी अथव, इहा हाणे लाहियो। ही तव्हांजो वजूद अॼु स्लैब ते लटकियल अथव। अॼु पूरी सिंधी क़ौम जी बका ख़तरे में आहे। ऐं ही जेको फर्द कुर्बान जत हिकु फर्द जो क़त्ल न आहे थियो, तव्हां थोरो गहराईअ में वञी सोचो त इहो क़त्ल उनजे पूरे ख़ानदान जो क़त्ल आहे। उनजो ख़ानदान पूरो क़त्ल थी वियो आहे। इन ॾुख में, उन जे सदमे में असीं त उन्हनि सां गॾु आहियूं। इन करे असां सिंधी माण्हुनि खे बि पुरज़ोर अपील था कयूं त अचो, हीअ जेके ख़ामोशी वारी चादर ओढी अथव, हिनखे तुर्क करे सिंधी माण्हुनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं बरबरत में अची उन्हनि सां साथ ॾियो। छाकाणि इहो तव्हां ते क़ौमी फ़र्ज़ थो आहे थिए। जीअं रेस चवंदा आहिनि त हिकिड़ी तवाइफ़ जेकी आहे उहा पंहिंजी असमत लुटाईंदे लुटाईंदे उनजो अहसासु विञाए वेंदी आहे। सिंध में रोज़मर्रा जा थींदड़ अलमिया ऐं सानिया हक़ीक़त में असां खां मज़मत जो अंसर फुरे वरितो आहे। असां इहो अहसासु विञाए वेठा आहियूं हिकु तवाइफ़ वांगुरु, जीअं हूअ इज़त थी लुटाए, जीअं हुनखे पंहिंजी इज़त लुटाइण जो अहसासु न आहे। ईअं असांजा कुंदर कुसबा रहनि था, ईअं असांखे पंहिंजे कुआइण जो जेको आहे हिकु हुनजी मज़मत जो अहसासु न आहे रहियो। इहा सिंधी माण्हुनि जी ख़ामोशी असांजे क़ौमी वजूद खे ख़तमु कंदी। अॼु सिंधी ग़ुलामीअ जे ज़ंजीरनि में जकड़ियल आहे। अॼु सिंधी पूरी धरतीअ खे ग़ुलाम तरीन संगरनि में जकड़ियो वियो आहे। ऐं इन सभिनी मसइलनि जो बुनियादु क़ौमी ग़ुलामी आहे। इन सभिनी मसइलनि खां जेकॾहिं तव्हां हल चाहियो था त पोइ क़ौमी ग़ुलामीअ लाइ सोचो, उहे संघर्ष तोड़ण लाइ सोचो। इन्हनि सभिनी मसइलनि जो हल क़ौमी आज़ादीअ में आहे ऐं साईं जीएम सदे फ़िक्र में आहे, उन जी ॾिसल वाट में आहे। जेकॾहिं तव्हां पंहिंजे क़ौमी वजूद खे ऐं सिंधी माण्हुनि सां थींदड़ ही रोज़मर्रा जा अलमिया ऐं ही सानिया ख़तमु करणु चाहियो था त अचो, रोडनि ते निकिरो, असां सां साथ ॾियो। असां जीअं सिंध क़ौमी महाज़ वारा तव्हां सां वचन था कयूं, तव्हां सां वाइदो था कयूं त हर मरहले में जिते तव्हांजो पघर वहंदो उते असांजो रतु वहंदो। आख़िर में मां नारायण श्याम जे हिन शेर सां इजाज़त वठंदुसि त अला ईअं न होम जो किताबनि में पढ़िजे त हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली। महिरबानी। आख़िर में मां ही शेर